नमस्कार, प्रणाम। हम आप लोग के भाई सिंगर राहुल वर्मा। और भैया आज कुछ अच्छा चीज़ आप लोग के सुनावे वाला बानी। कहानी ई बाटे कि जब एगो लइका शादी करके अपना पत्नी के लेके जब घर पहुँचल बा, त आजकल होताटे कि शादी होखला के बाद का होता कि लड़का लोग अपना माई-बाबू के भुला जाता। त वही डर में वो लड़का के माई-बाबू वो लड़का से कैसे कहत रे, का कहत आप लोग सुनी जा। अच्छा लगी तो प्लीज कमेंट करब, शेयर करब। कि बबुआ कहत कि बबुआ कहत आज क्रिया खाई के कि बबुआ कहत आज क्रिया हर खाई के कि कबो बात में न परब अपना लुगाई के बेटा कहीं छोड़ब त नहीं बाबू माई के बेटा छोड़ब त नहीं बाबू माई के। हरी की तुहके बाड़ कैनी गोदिया में खेलाई के अपने खैनी नहीं सुतनी तुहके और खिलाई के बेटा छोड़ब त नहीं बाबू माई के बेटा छोड़ब त नहीं बाबू माई के। तो प्लीज अगर गाना अच्छा लागल हुई तो प्लीज शेयर करब जा और फॉलो कर ले और भाई के सपोर्ट